अच्छा भट्टी पर। हाँ ओकरा के मैनेज करे बा, पैसा ले लो। अच्छा ओकरा के मैनेज कर। ठीक ए बरा छोड़े के नहीं खेव लोग के साथ। ठीक बा। जेने जेने रही लो उन्होंने लेके एकदम उपलब्ध रहे पैसा से आ सामान से। ठीक वो तो हम झेल ले। चाहे इंग्लिश वाला होखलो आ चाहे देसी वाला होखलो। ठीक बा। आ तारा नौजवानन के जौन 15 साल 20 साल के लड़का बड़ा से बीच में तो उ एबरा हुई एथी ना पिए फुली ना पिए उ बियर चाहिए ओकनी के। तो तारा ओकनी के गाड़ी में रोज 100 रुपया के तेल डाल देवे के बा। ठीक बा। आ ओकनी के कहो गो 2 गो बियर दे देवे के बा। गोश ओकनी के ले जाओ 10 20 गो के एक साथ ले लो और यहाँ कह चलो घूमो दिन भर घूमिए खालिए रह तरह से काम दाम तो बा ना। तो ओकनी के 100-200 के तेल डाला सबन में आ कबहू चौरा अब जा आ कबहू चौरा 2 चौरा अपना गरम सावन बा। तेजा एक बेरा अथी खेसू चाहे मुर्गा मिलता भुजवा के आ बियर लिया के ओकनी के एकदम रेलुआ 10 दिन बचल बा। हाँ आ तोनी के देख लसो तोनी के पैसा ले लसो जौन छोट छोट लड़का बारे सो पढ़े वाला ओकनी के इकुली नहीं खे देवे के ओकनी खाली 20-50 रुपया देवे के बा। 10 दिन बचल बा जितना लड़का भेटा सो आ 20 रुपया 50 रुपया दिए सो तो 2 गो झंडा हमनी के मानी पोस्टर दे दिए सो। आ ओकनी के कहे बा अपना घर में साट के फोटो खींच के लिए बस तो फिर 20 रुपया दे। हर घर में पोस्टर अपन पहुँचा देवे के बा। ठीक बा। तोनी के लड़कन के मैनेज करे के बा। ठीक बा। आ तारा हमारे साथ रहे बा। ठीक बा। जे भी सम्मानित व्यक्ति ओके इज्जत पानी दिहल ओके तहार व्यवस्था बा। हम बैठ जाब तो दौड़ के चाय लिए दौड़ के का खियाओ बा उतारा करे बा। ये नहीं खे जे दारू उर ना पियला ओकरा लगे जाके ओकरा से बैठ के खाली चाट तार दिन भर 10 दिन बचल बा इहे कर रात दिन इहे करे बा। जे ना पियला जे पियला जे घूमता वो लोग कहीं मैनेज कर लो आ जे ना पियला ओकरा के तारा मैनेज करे बा। ओकरा के गोश उस किन के दे दिया घर सब्जी किन के दे दिया बाजार करा दिया दवाई कराओ जाए कोई चल जियो समूह उमूह भरे खोई तो चल जिया। ठीक बा। तारा का करे बा जे दाढ़ी वाला बा ईमानदार बा जे शरीफ बा जे चौराहा पर ना बैठला जैसे साधु बाबा भइल लो जे भगत लो भइल लो मुस्लिम में दाढ़ी वाला भइल लो ओकर लगे जाए के बा आ ओकरा से राय से ओकर बात जाने के बा उ का खाता सादा चीज़ खाता दूध दही के व्यवस्था तारा करा के बा चिवड़ा के तारा का चाहे जहाँ से लिया पैसा हमसे ले ला ये सब तारा करे के बा। ठीक बा। तू अपना मालकाइन के आ इनका मालकाइन के तुम जना कह दियो आ 2-4 गरी मेहरानू के ले लिए सो खाना घर बन जाए खा लिए सो। ठीक बा। मीट बनवाई हो आ ओकर बाद ओकनी के पैसा दे दियो घर घर जाके घर में ढुक ढुक के बतिया जैसे मेहरानू के बात जाने के बा कुछ मेहरानू के पायल चाही